बिजली किंग माँ अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। लतदाद रुदुस्सलाम बेशुमार रुदुस्सलाम मेरे और आपके प्यारे तसुने तमन्मुन आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, आपकी आल पर और आपके असहाब पर। जी अजीज़ दोस्तों, गिलगित बल्तिस्तान से एक और दिलखराश वाक़े की खबर लेके आपकी खिदमत में हाजिर है। ये आज से यानी कि आज की रात नहीं, उससे पिछली रात को ये वाक़या पेश आया। दारेल एक जगह का नाम है, ज़िला है, और गिलगित बल्तिस्तान के खूबसूरत तरीन ज़िला दयामिर का एक हिस्सा है और उसका वो ज़िला है। और इसमें वादी दरेल जौन सी है, इसकी खूबसूरती के बारे में तो बहुत कुछ कहा जाता है। इसके बारे में मैं आपको बताऊंगा कि ये कहाँ वाक़या और क्या हुआ, लेकिन शायद सोशल मीडिया की ज़ीनत ने बन सका ये इलाका। मुनीर के बाद ये वो बड़ा हादसा था जो कि यहाँ पर पेश आया। इसमें भी सैकड़ों जो सा है वो अमलाक ज़ाया हुई, बीसियों मकान जो से हैं वो ज़ाया हो गए। और इसकी जो फुटेज इनिशली आपने देखी कि कैसे ये पहाड़ से दरिया क्लाउड ब्रस्ट हुआ और या ग्लेशियर ब्रस्ट हुआ, मुझे इसके बारे में नहीं पता, और वो आया और उसने तहस नहस करके सारी चीज़ें रख दी। ये देख लें, जिसके बाद उसके इमदादी कार्रवाइयाँ भी जारी हैं, सारा कुछ है। लेकिन थोड़ा सा मैं आपको बताना चाहता हूँ कि वादी दरेल है क्या। दरेल वादी ज़िला दयामिर में दरियाए दरेल के साथ इस्लामाबाद से 443 किलोमीटर 443 किलोमीटर और गिलगित शहर से 226 किलोमीटर के फासले पर वाक़ है। दरियाए दरेल दरियाए सिंध का एक मावन दरिया है। ज़िला दरेल की हदूद गज़र, गिलगित, दयामिर और अपर कोस्तान के ज़िला से मिलती है। मनसरा से आते हुए शत्याल गाँव के करीब पुलिस चौकी क्रॉस करके कराकरम हाईवे के ज़रिए ज़िला दरेल तक रसाई हासिल की जा सकती है। जो लोग गए हैं, मेरी वीडियो पे कमेंट ज़रूर किया गया अगर उन्हें दरेल वादी देखी है। नहीं देखी तो इसकी खूबसूरती और हुस्न के चर्चे शायद पाकिस्तानियों के पास तो नहीं है, लेकिन जब गोरे आते हैं तो वो इस इलाके में ज़रूर आते हैं। यहाँ पर मैं बात कर रहा था कि पुलिस चौकी क्रॉस कर कराकरम हाईवे के जरिए ज़िला दरेल तक रसाई हासिल की जा सकती है। वहाँ पुल को अबूर करते ही रिवर रोड पर आगे बढ़ें और इस तरफ बढ़ें, दरिया दरेल के साथ रोड तक रसाई के लिए बाएं मुड़ना पड़ता है। रेल रोड तंग है लेकिन अच्छी हालत में है। दरेल ज़िला में बंजर पहाड़ों का एक ढांचा है जिसमें चरागाहों वाली ज़रख़ेज़ ज़मीन है। सड़क के किनारे बिखरे दरख्त देखे जा सकते हैं। गेल एक छोटा सा कस्बा है जो दरियाए दरेल के मुखालफ सिमत पर दरिया दरेल के संगम पर एक बड़े साइज़ की नदी के साथ है। एक छोटी सी सड़क दरिया दरेल को अबूर करके गेल गाँव की तरफ ले जाती है। वादी दरेल एक खूबसूरत और पुरकशिश वादी है, ख़ास तौर पर ख़ज़ां के मौसम में जब दरख्तों के मुख्तलिफ रंग वादी दरेल में इजाफी खूबसूरती बढ़ा देते हैं। ज़्यादातर पहाड़ बंजर हैं लेकिन दरिया दरेल के किनारे वादी दरेल में हर तरफ दरख्त बिखरे हुए हैं। वादी दरेल का मजमूई नज़ारा पुरकशिश और ख़ूबसूरत है, लिहाजा कोई भी शरक रखना उनसे वादी दरेल की तरफ सफ़र से लुत्फ़अंदोज़ हो सकता है। अब ये बात मैंने पूरी अपडेट लेके भेजी है कि दरिया दरेल कहाँ है। जो लोग उन्जा से जाते हैं, उन्जा की तरफ जाते हैं तो गिलगित से 226 किलोमीटर के फासले पर यह जगह आती है और ये आप अलियाबाद कनीज मेरा ख्याल है क्रॉस करके आगे की बात कर रहे हैं, वहाँ पर मौजूद है। बात यह कि जी गिलगित बल्तिस्तान का हर इलाका खूबसूरत है, इसमें कोई शक नहीं है। ये यहाँ पर ये इस तरह के गिलगित बल्तिस्तान में जो अवर अल-तबई के जो है अस्तिक नाला वाली साइड पे बर्बादी हुई, उसके अलावा और 2-3 जगह पे बहुत ज़्यादा बर्बादी हुई। इवन एक गाँव एक ऐसा भी था कि जहाँ पचराओं ने कालें की और अपने गाँव की ज़िंदगियाँ बख्शी। यहाँ पर भी सुबह सवेरे यहाँ पर फायरिंग करके जब ये सैलाब आ रहा था तो ऊपर जो लोग मौजूद थे उन्होंने नीचे लोगों को मुतनब्बे किया और अल्हम्दुलिल्लाह किसी जानी नुकसान का हमें कोई खबर तर नहीं मिली है। यानी कि सब जानी जो सा है वो जाने महफूज हैं, बाकी माली नुकसान तो हुआ है। और इसमें यह बताया जा रहा है कि कम से कम 20 से ज़्यादा जो से हैं वो लोग यहाँ पर जो इस वाक़े में 20 से ज़्यादा मकानात तबाह हुए हैं। ठीक है ना जी। और उसके हवाले से जो रिपोर्ट अभी तक आई है वो तो कहती हैं कि सैलाब से गुमारी का इलाका लपेट में है, 5 घर मुकम्मल तबाह है, मवेशियों को नुकसान बचाया, लोगों ने भाग कर जाने बचाई हैं।
واٹر چینل کا نظام یہاں پر گلگت میں بہت زیادہ ہے اور اس کا شدید نقصان پہنچا ہے۔ اسسٹنٹ کمشنر داریل وسیم عباس کے مطابق جمعرات کی صبح 6 بجے شدید بارش کے بعد سیلاب آیا، جس سے گماری کا علاقہ لپیٹ میں آ گیا اور نتیجے میں 20 گھروں کو نقصان پہنچا، جس میں 5 گھر مکمل طور پر منہدم ہو گئے۔ اس کے علاوہ فصلوں اور درختوں کو بھی نقصان پہنچا ہے۔ اسسٹنٹ کمشنر نے کہا کہ دیگر نالوں میں سیلاب آنے کی اطلاع ہے، اس بارے معلومات لی جا رہی ہے۔ مقامی لوگوں کا کہنا ہے کہ سیلاب آنے پر متعدد افراد نے بھاگ کر جانیں بچائیں اور دونوں لوگ محفوظ مقامات پر منتقل ہو گئے۔ اور مقامی لوگوں کا یہ بھی کہنا ہے کہ سیلاب سے واٹر چلنے کا نظام بھی شدید طور پر متاثر ہوا ہے۔ مویشی خانے مویشیوں کو بہت نقصان پہنچا ہے، کیونکہ بلتستان کے بیشتر مقامات پر گزشتہ رات موسلادھار بارش ہوئی ہے۔ محکمہ ڈیزاسٹر مینجمنٹ اتھارٹی نے شہریوں کو بارش کے دوران ندی نالوں کے قریب جانے اور وہاں موجود ہوٹلوں میں رہائش اختیار نہ کرنے کی ہدایت بھی جاری کی ہیں۔ اور یہ ساری چیزیں تو میں جو آپ کو اپڈیٹ بتا رہا ہوں، جمعرات کی صبح یعنی کہ آج کی جو رات گزری ہے اس سے پچھلی رات کی صبح یہ قیامت جو ہے اس علاقے میں ڈائی گئی ہے۔ اچھا، بات یہ ہے کہ کچھ چیزیں ایسی ہیں سوشل میڈیا پہ وہ جو ہٹ ہو جاتی ہیں اور لوگوں تک بات پہنچ جاتی ہے، لیکن کافی ساری ایسی چیزیں ہیں کہ جو ہٹ نہیں ہو پاتی ہیں اور ان کا نہیں پتہ لگتا ہے اور پھر وہ لوگوں کی دسترس میں نہیں آتی ہیں، لوگوں کو نہیں پتہ چلتا ہے۔ چونکہ دریل ایک ہمارا سیاحتی جو مقام ہے اس کی ایک شاخ سمجھی جاتی ہے، یہاں پر لوگ خوبصورتی اس کے دیکھنے کے لیے آتے ہیں، تو اس حوالے سے ہم نے اپڈیٹ دی ہے۔ کچھ لوگوں کا یہ بھی گلہ ہے کہ آپ نے منیر کی اپڈیٹ نہیں دی، بلکہ بشیر خان صاحب نے مجھ سے گلہ بھی کیا، لیکن اس میں کچھ میں نے ورڈنگ ایسی یوز کر لی تھی کہ یوٹیوب نے وہ مجھے میری ویڈیو ڈیلیٹ کر دی ہے۔ اب میں اس کو دوسرے طریقے سے بناؤں گا۔ ہمارے دوست ہیں بشیر خان صاحب جو کہ کلام سے ہمیں اپڈیٹ کرتے ہیں، تو وہ منیر اسپیشل گئے ہوئے تھے اور وہاں سے انہوں نے اپڈیٹ بنا کے بھیجی تھی، تو میں کوشش کروں گا کہ دوبارہ سے وہ اپڈیٹ بھی آپ کے سامنے رکھوں۔ بات یہ سیدھی ساری کہ اللہ تعالیٰ سے دعا کریں کہ اس نے پاکستان کے جو یہ خوبصورت ترین علاقے میں رہنے والوں پہ اپنا خصوصی کرم فرمائے، اور یہ جو آفات آ رہی ہیں سیلاب کی صورت میں ہیں، کلاؤڈ برسٹ کی صورت میں ہیں، یا اس میں کہہ سکتے ہیں کہ آپ گلیشیئر برسٹ کی صورت میں، اس سے محفوظ کرے، کیونکہ یہ جب یہ تباہی آتی ہے تو وہاں کے لوگوں کا میں نے انٹرویو دیکھے ہیں، مختلف سوشل میڈیا ایکٹیوسٹ نے انٹرویو بھی لیے ہیں، انہوں نے کہا کہ اللہ تعالیٰ کا ہم شکر ادا کرتے ہیں جس سال میں رکھے، یعنی کہ وہ لوگ رب تعالیٰ کے شکر گزار ہیں، وہ اللہ تعالیٰ کا شکر ہے کہ جس حال میں بھی اللہ تعالیٰ رکھے شکر ادا کرتے ہیں۔ اور ان کی ایک اور مثال بھی ہے کہ انہوں نے خود اپنی مدد آپ کے تحت بھی کافی سارے اس مسائل سے نکلنے کی کوشش کی ہے۔ انتظامیہ، اے سی، ڈی سی، دیگر جتنے بھی ادارے ہیں، سارے ریسکیو 1122 یا نیشنل ڈیزاسٹر مینجمنٹ، تمام ادارے لگے ہوئے ہیں کہ کسی نہ کسی طریقے سے ان پہ جو مصیبت آئی ہے اس میں ان کی ہیلپ آؤٹ کریں، لیکن پھر بھی مصیبت تو آ گئی، راتوں رات ان کے گھر تباہ ہو گئے، 20 کے قریب گھر تباہ ہو گئے ہیں، اس کے قریب مزید ان کی جو زمینیں ہیں جس میں اجناس تھیں وہ سارا کچھ ضائع ہو گیا، تو مالی نقصانات تو خیر بہت زیادہ ہوئے ہیں۔ اللہ تعالیٰ سب کو پہ اپنا خصوصی کرم فرمائے اور اس مشکل کے وقت سے نکلنے کی انہیں ہمت عطا فرمائے۔ ہمارا کام تھا اپڈیٹ دینا، ہم نے اپڈیٹ بتائی ہے، انشاءاللہ مزید بھی جو اپڈیٹس ہمارے پاس ہوں گی وہ آپ کے ساتھ شیئر کرتے رہیں گے۔ اب تک کے لیے اتنا ہی تھا، مجھے اجازت ہے۔ اللہ حافظ۔ پاکستان زندہ باد، پاکستان پرندہ باد، جیتے رہے، خوش رہیں، آباد ہے، اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ۔